ओम राजाधिराजाय प्रसज्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः वेङ्कटेशाधिपते वदैव तन्नः वृषभाद्रीश्वरये वदैव तन्नः फणिशैलाधिपये वदैव तन्नः भगवान् वेङ्कटदेव दैव तन्नः श्री श्रीनिवासः परदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमं धनन्नः श्री श्रीनिवासः कुलदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमागतिर्नः भद्राब्जे भाग्यलक्ष्मीः कनकमले सर्वदा धनलक्ष्मीः दोर्दण्डे वीरलक्ष्मीः हृदयसरसिजे भूतकारुण्यलक्ष्मीः खड्गाग्रे शौर्यलक्ष्मीः पुण्यलक्ष्मीः त्वयं विजयतां सर्वसाम्राज्यलक्ष्मीः श्रीर्वज्रस्वायुष्यमारोग्यमावीधाक्षोभामानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतं वत्सरं दीर्घमायुः वेङ्कटेश्वर प्रसादसिद्धिरस्तु रक्षणे कल्याणे सकलेश्वरे सरसिजा भाग्यानुसन्धायिने शोभाङ्गे विमलेश्वरी विमलने नारायणी श्रीसती पायान्न भगवान् पुराण पुरुषः कुर्यात् सदा मङ्गलम् मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ति तनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् श्री सीता लक्ष्मण समेत श्री कोदण्डराम स्वामिनः संपूर्ण कृपा कटाक्ष फल सिद्धिरस्तु तदास्तु राजराष्ट्राभिवृद्धिरस्तु सर्वमेव सर्वगो सर्वमेव तेन तेनैव सर्वगो सर्वमेव तेन एव तेन तेनैव तेन प्रोत्याप्नोति तेनैव तेन प्रोति आप्नोति सर्वगो सर्वमाप्नोत्याप्नोति सर्वं देवि देवि सर्वः सर्वशत्रुपीडा परिहार द्वारा जय जय सर्वस्वरूपे